जी नमस्कार। हाँ, नमस्कार निर्भय जी। हम बातचीत कर हम बातचीत कर रही है वरिष्ठ पत्रकार आलोक नंदन शर्मा जी के साथ। ई जे L&T, Larsen and Toubro के जे मालिक चेयरमैन हथिन, वो कहलथिन कि जो कंपनियों में काम करते हैं कर्मी, वो अपन पत्नियां के बहुत निहारा हथिन आ संडे के भी निहारा हथिन। अब एकरा लेकर के मीडिया उडिया में काफी सब हो रहा है कि गधा समझते हैं हम लोग, घोड़ा हैं, इस तरह के बयान देंगे तो हम लोग निकल जाएंगे, घोड़े का कोई पता नहीं रहता है, गधा को अपना गंतव्य पता। लेकिन एकर साइकोलॉजिकल कुछ एकर का पक्ष हो सका है? जैसे महिंद्रा एंड महिंद्रा के मालिक जो है आनंद महिंद्रा कहें कि हाँ, हमारी पत्नी खूबसूरत है तो हम खूब निहार ही, तो ओकरा में उनका कुछ दिक्कत है। तो ऐसे पहले नारायण मूर्ति 70 घंटा और एक बाद ही 90 घंटा, माने कोई मानस, कोई मेंटल कहीं प्रॉब्लम में ये है क्या कि भारतीय जो मनुष्य को ये अभी भी बहुत मने पशुगत मानते हैं, पशु समझ के मान के चल रहे हैं ये लोग? इनका जो स्थिति है, उसको हम बोलने के थोड़ा सा आपको बैक में लेकर के चलेंगे रशियन रिवॉल्यूशन में। ए, मगही में बोलूँ, मगही में बोलूँ, मगही। अच्छा, हम थोड़ा सा बैक में लेके चलबू रशियन रिवॉल्यूशन में। 1917 वाला जो रसिया के रिवॉल्यूशन होलवा हल, क्रांति होलवा हल, वो क्रांति का एगो जो मेन मुद्दा हलवा, वो हलवा कि काम के घंटा को कम करल जाए। काम के घंटा उ सब वाली 16 घंटा, 18 घंटा आ 20 घंटा के लगभग हर फैक्ट्री में लोगों से काम लेवल जा रही, मजदूर की, चाहे वो महिला रहे, चाहे पुरुष रहे, चाहे वो बच्चा रहे, तो उतना देर काम लेवल जा रही। तो वो जो क्रांति होली हल, उमें वो प्रमुख नारा आले कि काम के घंटा को कम कल जाए और एक 8 घंटा पर ला करके बांधल जाए, चूँकि काम आदमी यही ला न करे है कि ओकरा थोड़ा सा अपना टाइम खर्च करके मौका मिले, अपन परिवार के देखे के मौका मिले, अपन जो कला, विज्ञान, जो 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 थिंकिंग है, उसका पूरा करे के मौका मिले। तो ई सब रशियन रिवॉल्यूशन के नारा हलवा। अब रशियन रिवॉल्यूशन के तू कह सकूँ कि सोशलिस्ट रिवॉल्यूशन हलवा, कम्युनिस्ट रिवॉल्यूशन हलवा, बोल्शेविक रिवॉल्यूशन हलवा, ई हइये हलवा, यही सब रिवॉल्यूशन हलवा। तब उ जब रिवॉल्यूशन सक्सेस होलवा, ओकर बाद फिर दुनिया में एक एक अलग तरह के धारा चल रहा। पूरा दुनिया दू भाग में बटला हुआ। एक तरफ अमेरिका के ब्लॉक बनला हुआ, दूसर तरफ ये रशियन ब्लॉक बनला हुआ। फिर आकर के रसिया के ब्लॉक टूटला हुआ आकर के 89 उनासी आकर के। अब रसिया के जब से ब्लॉक टूटला हुआ है, सबसे जितने कैपिटलिस्ट सब हथुन, पूंजीपति सब जो हथुन, इन लोग के लगी था कि फिर अब वही स्थिति में लाई। हम कंपनी बना करके दौड़ी थी तो कंपनी खोल ले ही तो कंपनी में 52 घंटा, 54 घंटा निकलने निकले ही ना दी, चुपचाप बैठा करके रखी और काम करवाते रही। तो ये कहीं ना कहीं वही मानसिकता के हुआ कि प्रोडक्शन अधिक से अधिक उत्पादन करे में आदमी के इस्तेमाल जो है, वो भैंसा की तरह करा, बैल की तरह करा, जिसे कोल्हू में बैल कर करल जा वैसे करा। आ ई सब जो बोली था कि आदमी बैठ करके बीवी के चेहरा देखी रहता है, आदमी घर में का कर रही, वो का आम आदमी के लाइफ देखबा तो ना पता चलता। सुबह से लेकर शाम तक का कर रहे है। उठा है, उठ करके बाल बच्चा के देखा है कि पढ़ी थे कि न पढ़ी थे, ट्रक पकड़ले है कि न पकड़ले है, घर में साग सब्जी है कि न साग सब्जी है, के दिक्कत है कि न है, बूढ़ बुजुर्ग सब ठीक हथिन कि न हथिन, जिला मरनी में इन्ने जाला है कि मतलब जो भी सामाजिक सब काम हुआ है, उस सब काम में आदमी सब सुबह से लेकर के शाम तक कर्म करे। अब ये चाहे तुम कि सारा काम छोड़ दा और छोड़ करके आ करके इनका 24 घंटा इनकर फैक्ट्री में काम करा और जो कुछ ही उत्पादन करी तो तुम, चाहे लहसुन, प्याज से लेकर के जो भी फैक्ट्री फैक्ट्री में जो भी बनावी तो तुम कील काटी और गाड़ी, हेलीकॉप्टर, ओकरा में तो चौबीसों घंटा लगल बा। जब जब आदमी ई स्थिति में आ जते तो ई बतावा कि फिर 24 घंटा काम करे के बाद वो आदमी आदमी रह पतई कि खाली फिर खतई, खा के आकर के सुतई, फिर सुबह उठतई आ फिर जा करके वैसे ही काम होते। वही चाहे तुम कि वही स्थिति में ला दी और वही स्थिति में ला करके भारत के भी वही में ठेल दी। इनका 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 इलाज के जरूरत है और इनका हमारा लगे कि जबरदस्त इलाज के जरूरत है। ई जो जे जनसंख्या के भीड़ जे बतावल गेलै, जे जैसे पीएम मोदी बार बार ई सब चीज के कहथिन, न कह के चाहिए एक, अरे भारत एक लोक कल्याणकारी राज्य है, भारत एक लोक कल्याणकारी राज्य है। अगर तो लोक कल्याणकारी राज्य में दुनिया में ऐसा भी कई विकसित देश है कि जहाँ सब तरह के सुविधा मिला है, सब तरह की सुविधा मिला है, तो तो ओकरा में अगर इस तरह के बात माने ई सब कहा तकर मतलब कि मानस के जो साइकोलॉजिकल पक्ष है, ई सब इतना पैसा हो जाए कि ओकरा भूल जाथिन या इनकर दिमाग में अथिये न बना है, कौची कहल जाए, ओकरा फॉर्मेशने न बना है, एगो फॉर्मेट न बना है मने उस तरह के ह्यूमैनिटी के। ना, ई सबके मानवता से कोई मतलब ना हुआ। ह्यूमैनिटी नाम के जो शब्द शब्द जो हुआ, ई लोग के डिक्शनरी में है ना हुआ। अब जब से जो कैपिटलिस्टिक बाढ़ होल है, जब से मतलब पूंजी के निर्बाध प्रवाह होल है पूरे दुनिया भर में, तब से ई लोग के मन मनोबल और बढ़ल हवा और इनका एकमात्र मकसद हवा कि किसी तरह से पूंजी घुसा करके पूंजी कमाई और ओकरा में आदमी के इस्तेमाल ईंधन के तरह हम करते रही। अच्छा, ऐसा ऐसा बात नहीं है कि जितना कैपिटलिस्टिक कंट्री तू यूरोप में देखवा, चाहे अमेरिका में तू देखवा, फ्रांस, जर्मनी में, वहाँ यदि एक आदमी बेरोजगारो है तो बेरोजगारो है तो ओकरा इतना भत्ता मिलते कि ओकरा आवश्यकता से अधिक ओकर जरूरत के पूर्ति आराम से हो जाए। लेकिन यहाँ तो स्थिति ई है कि यदि तू न कमाबा, मध्यम वर्ग के है, निम्न मध्यम वर्ग करके है, मजदूर वर्ग के है, यदि कमाए ना निकलबा न कमाबा तो साल 2 दिन के बाद भूखे मरे के नौबत बा। अब ये सब चाहे सकुन कि अब लगातार तू काम कर, फैक्ट्री में बैठ करके काम कर, घर में बैठ करके काम करो, जैसे में रहो तो लगातार 24 घंटे, 28 घंटे, 19 घंटे काम कर। ये पूरी तरीके से ये हम जो जो यूरोप के भी अभी ये कंसेप्ट उखैलन है पूंजीवाद वाला कंसेप्ट, तो वो भी फुलफिल ना हासिल करी। इनका मतलब कि रम चाहिए गुलाम युग वाला, जो अफ्रीका के गुलाम सबके जैसे इस्तेमाल कर रहा है अंग्रेज सब कर रहा है, वो उ स्थिति में ही चाहिए था तुम सब। तब इनका क्या इलाज है? अब तो देशे के समय के काम है कि इनका कैसे इलाज हो तक, क्या हो तक। जबकि अपने कानून के भी कुछ समझा हथिन, ई सब जो कहल जाए कि भारतीय श्रम जो लॉ है, जे कानून है, ओकरा में कहल जाए कि 7 घंटा, 8 घंटा काम करे के है। 8 घंटा काम, उ तो रशियन रिवॉल्यूशन 8 घंटा काम पर ही वो शुरू होल वाला। वो 8 घंटा काम सबसे पूरे दुनिया में मानक हवा कि 8 घंटा से ज्यादा तू केकरो से काम लइए ना सका। वो भी 8 घंटा में 1 घंटा तू खाए पिए ला टिफिन देबा छोड़बा, ओकर बाद तू काम लेबा। अभी बौद्धिक काम यदि तू करी तो 6 घंटा तक काम कर लावा, 8 घंटा काम ना कर लावा। तो ये सब कानून से इन लोग के कोई मतलब ना हवा। इन लोग के एकदम मतलब कि लगे था सुपर जो स्ट्रक्चर के टॉप लेवल तो सब पहुंच गए, तो इनका इनके इनका न विधायिका कोई मायने रखा है, न कार्यपालिका मायने रखा है, न न जुडिशियरी मायने रखा है। और एकदम एकदम चाहिए सब कि हर हालत में आदमी के हम गुलाम बना करके छोड़ दी और जैसे मन है वैसे उनसे काम ली। एगो एगो सवाल एगो उठाई कि एफिशिएंसी जे कहे, काम के जे मने गुणवत्ता जरा कहल जाए, ई सब क्वांटिटी पर तो ध्यान ई सब मालिक सब दे है, लेकिन क्वालिटी होवे के चाहिए। क्वालिटी में ही दुनिया में भारत के सबसे ज्यादा बदनामी है कि बहुत बढ़िया क्वालिटी न दे, क्वांटिटी तो खूब जैसे करे है। तो ओकरा में का लगो कि क्वालिटी अगर इस तरफ के जब इतनी बड़ी कंपनी है लार्सन एंड टुब्रो, तो वैसा अगर चेयरमैन के तो का वो कहीं न कहीं उनकर मने में, काफी दिमागे में कहीं न कहीं कुछ लोचा है जो क्वालिटी और क्वांटिटी में फर्क न कर पावा हथिन? अरे, ई लोग के बस कहलियो ना कि जो क्वांटिटी और क्वालिटी के तू जो बात उठावी हूँ, तू जाबा यदि देखबा, यूरोपियन कंपनी में जाकर देखबा तो एगो अलग सेक्शन तोरा मिलता हुआ, साइकोलॉजी वाला सेक्शन मिलता हुआ कि तोरे कंपनी में काम करे वाला आदमी सब सही तरीके से काम करी थतून, यदि उनका कोई प्रॉब्लम हुई थे तो कहाँ प्रॉब्लम हुई थे, किस बात से प्रॉब्लम हुई थे, ई लगातार औद्योगिक रिसर्च के तहत लगातार रिसर्च करल जा है वहाँ पे। आ ओकर बाद तय करल जा है कि ना भैया, यदि आदमी 8 घंटा काम करे में सक्षम ना है तो भैया इनका 6 घंटा काम करवावा, इनका योगा के क्लास द, इनका खेले ला टाइम the, इनका दौड़े ला टाइम the, इनका स्विमिंग ला टाइम the. तो इस तरीके का रिसर्च उनमें हो हुआ, लेकिन यहाँ पर तो कोई मतलबे ना हुआ। 8 घंटा तू करा, 12 घंटा करा, 16 घंटा करा, बस काम करते रहा। यानी कि तू क्वांटिटी देते रहा तो क्वालिटी कैसन हुआ, का हुआ, एक से कोई मतलब ना हुआ। कुल मिला के इनका गड्ढा चाहिए, आदमी ना चाहिए। तो बातचीत के आभार, नमस्कार नहलो। जी, नमस्कार, नमस्कार।